फिर याद तो थमने बड़ा आंदा होगा गाम। हाँ? गाम याद तो आंदा होगा किसी याद तो बड़ा हो है। हैं? बड़ा याद है। उरा का देसी घेर, उठा का कुआं का पाणी इकसार था बेटा। अच्छा, इतना ताकतवर पाणी था। इतना ताकत वाला पाणी था उठा का। लेकिन मेरे उरा पटका घाल कर ऊँट की काठी का बांध दिया था, कदे पड़ ना जाओ पीछे से। अच्छा, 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 अच्छा। तेरे बेली बहुत हैं, फैन बड़े तेरे ना, बड़ा सलाम दुआ देवैं तेरे, 5-6 हजार लोग हैं तेरे चाहणिये उठै इंडिया में। हाँ, इंडिया में तकड़ा था। हाँ। तो तेरे बेलियां का कोई नाम नुम याद है, जाटां में से या बड़ले ठाकरां में से? ठाकर बलिया दुलड़ी के। जी, जी। अपना पहाड़ से पिछला पासा दुलड़ी थे। जी, जी। और अपना यो लोहारू के थे। लोहारू के। हाँ, दिलासार के। जी, जी। दिलासार। नाजरीन, थम देख रहे हो हरियाणवी टीवी, हरियाणवी बैठक के गेल। एक मरतबा फिर हम आए हैं आज ताऊ याकूब के पास। ये हमारे सबसे बड़े ताऊ जी हैं और इनकी गोत है जनाब जाटू तंवर, राजा आंगपाल तंवर के पोते, राजा दादा चंद्रभान जाटू की औलाद सै। गाम रिवासा निगाना और इस वक्त ये मेरे स्यामी बैठे हैं और थम भी देखण लाग रहे हो स्क्रीन के ऊपर, तहसील भ्याणी। और के कुछ याद जी? सुना। फैन बड़े तेरे ना, बड़ा सलाम दुआ देवैं तेरे, 5-6 हजार लोग हैं तेरे चाहणिये उठै इंडिया में। हाँ, इंडिया में तकड़ा था। हाँ। तो तेरे बेलियां का कोई नाम नुम याद है, जाटां में से या बड़ले ठाकरां में से? ठाकर बलिया दुलड़ी के। जी, जी। अपना पहाड़ से पिछला पासा दुलड़ी थे। जी, जी। और अपना यो लोहारू के थे। लोहारू के। हाँ, दिलासार के। जी, जी। दिलासार के, धारण के। धारण के ठाकर। ठाकर बने राजपूत थे। अच्छा। राजपूत थे धारण के। और बाणिया गैल भी सलाम दुआ थी थारी। एक छोरा हमारे धोरै उठै बुजुर्ग दानिश गोयल है बाणिया। बाणिया का अपने दो घर थे। अच्छा। निगाना में थे वो दुलड़ी के। जी, जी। दुकान चलाया करते अपना। दुकान चलाया करें थे, बिल्कुल वो बता रहा था, बोले हमारी दुकान थी थारे बड़ के, बोले हमारा घर ने छोड़ के बाकी सारे के प्यार करया करें थे। हाँ। बोले हमारा घर का तो ना कह रखा था भी भाई पगड़ा बटा रखा है, बोले मेरा बाप कह दिया कर था, बोले भैया आगे ठाकुर आगे, तो बोले हमारा गैल तो तावन ठीक था। हाँ, ठाकर कहा करदे। हैं? राजपूत कौन कहा था, तो ठाकर कहा करदे। अच्छा, अच्छा, अच्छा। सुना था ना। और आपके कोई बेली भी थे उठै बचपन के? बचपन के बड़े दुलड़ी के थे। हाँ, हाँ। रवासा के थे दो घर। हाँ, रवासा कौन था बेली आपका? मेरे याद नहीं बेटा, मेरा दिमाग में था ना। अच्छा, चलो ठीक है, कोई बात नहीं, न्यू बताते रहो। और लोहारू कानी थे कई गाम। बाह पर जाया करता, कदे कदे मैं ऊँट टप के बेच के बिक जाया करता गेल। अच्छा, अच्छा। शमसू उठा गोश्त करया करता बकरा। हाँ, हाँ। वो अपने तलवार से सिर काट्या करते। शमसू नहीं था दिन्नू का भाई? हाँ, हाँ। वो हलाल करके बकरा दे देते। अच्छा, अच्छा। और आप पकाया करते। अच्छा। शमसू। हाँ। ब्याह शादी में इसमें जांदे ना। हाँ, हाँ। मैं गेली जांदा इनका। सही, सही। मैं भी अपना हाल सिरतावलिए का। ये थे दो, सिद्धू था हमारा बराबर का। सिद्धू रहा करता नान्या का। बैसी वाला दौरा। मामा था नूरू था। ठीक, ठीक। सुना? हाँ, घोटकी वाले। हाँ। ठीक, ठीक, ठीक। और चांदी वाले की स्टोरी सुना दे कोई फिर। चांदी वाले की स्टोरी थी? हैं? आए गए, मर मराए गए, के स्टोरी चांदी वाले? कौन कौन से बुड्ढे थे उरे? चांदी वाले? हाँ। सदीक था। अच्छा। सदीक का भाई था या के ना था? हाँ, नाल शेर तो सदीक का बेटा है। अच्छा, अच्छा। लुकमान बड़ा, अच्छा। उससे छोटा अल शेर था। ये दो भाई थे सदीक के। एक इनकी बाहण थी वो। अच्छा। तिरताई। अच्छा, अच्छा। और ये चांदी गांव आपका देखा है इंडिया में? ना, मन्ने नहीं देखा। चांदी कोन देखा था आपका? ना। उठे गाम कौन से फिरे हुए थे आप? कोई बरात बरूत चढ़े हो अपने म्हारे बाबे की, किसे की आप चढ़े हो छोटे की? बरात चढ़े रफूर की। अच्छा। चैंगिया में, चैंग के। चैंग, ठीक, ठीक। हाँ। वो चैंग फिर आपकी देखी हुई है? हाँ, चैंग देखी हुई है। सोहना गाम था या छोटा गाम था? सुथरा पूरा गाम था अपना। बड़ा। नूरसर जितना। नूरसर जितना? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, उसमें गोलगढ़ के बसा करते। अच्छा। सुना था मैं। और उस्मान शेख की गाया था मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कहना मेरा उरा पटका घाल कर ऊँट की काठी के बांध दे, कदे पड़ ना जाओ पीछे से। अच्छा, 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 अच्छा। पीछे से न्यू बांध दिया करें थे ऊँट। हाँ। सही, सही, सही। तो ऊँट आँट वावा रख्या करो थे, जानवर कितने के थे थारे पै उठे? ऊँट जानवर कम से कम भी ना, चाचा बहादुर गां चराया करता कम से कम 40-50। अच्छा, ठीक, ठीक। चराया करता चाचा बहादुर। एक ही अपना जमशाद। अच्छा, अच्छा। यो दूध काढ्या करता गायां का। ठीक, ठीक, ठीक। म्हारे पास तो दो गाय थी, दो भैंस रहा करती। अच्छा, अच्छा। मखमूल पर। अच्छा, अच्छा। सिमने पे खोला रहा करती। थारा कुणबा पे तो होंगी 100-200 से घणी होंगी। डंगर? हाँ, थारा कुणबा में। हाँ, म्हारा कुणबा, यार, ये कुणबा सारा ही उरे बैठा है अपना। हाँ, उरे भी इकट्ठा, उरे भी इकट्ठा बैठा, उठे भी इकट्ठा था थारे तो। हाँ, उठे इस तरह यो था ना, यो गेट आओ छोरे ना। हाँ। इस एक गेट के भीतर ना होंदे सारे। वो बड़ी मसीत जो है उठे, वो मोहल्ला था थारा? हाँ, वो मोहल्ला था, बड़ी मसीत से। इस पास से ना कुतुब ना था, ना मक्का ना था। अच्छा, अच्छा। न्यू कुणबा था, अच्छा। अपना मोहल्ला। अच्छा, अच्छा। न्यू मोहल्ला था चौहाना का। उन्हें चौहाना था अगर पीछे। चौहान तो मसीत से पीछे थे पर ने। हाँ। चौहाना घर थे दो अपना कानी। जी, जी। उससे पीछे न फिर निकल जाते चढ़दा कानी जुम्मे के। हाँ, हाँ। ये भी बड़ा सबेर आ रही है। जी, जी, जी। जुम्मे के फिर न्यू ना आ जाए, इतबारे के आ गए थे। हाँ, हाँ। ना फीज के। वो सुजाबाद, उधर बैठे सुजाबाद कानी। जी, जी। वो मोहल्ला सुजाबाद का उठे बैठे हैं। उठे साथ आगे न टाइम बाबा आलम के, अजीज हर के, इनके घर आ गया न्यू ना। फीज के सागे न। जी, जी। ये इस तरह थे। और वे जो अपने कालू हर के घर थे या उनके थे, वे कितोड़ थे? कालू? कालू नाई के, धर्मू चमार के। वाह, चौहाना के बीच और जुम्मकिया के बीच। अच्छा। बीच में घर थे, इस तरह आपा बैठे, इस तरह न्यू चौहाना के थे, जुम्मकिया के, न्यू चौहाना के थे। अपना हो गया न्यू मोहल्ला। हाँ, एक साइड पर अलग हो गया। अलग था, बाहर हुआ। फिर उनसा चौहाना सागे फीज के आगे, फीज के सागे फिर आलम के आगे। न्यू चक्कर से। सही, सही। और फसल के कुछ होया करे थी उठे? फसल ग्वार, बाजरा, बाजरा। चने, चने। जौ, जौ। कणक को एक आधा बीजा करदा, वा भी कुआ का पानी ला लिया करदे। अच्छा, अच्छा, अच्छा। नहर कोनी थी अपना। सही। और थारा जो दरबार था बाबा में जोड़ी वाला, उसके कोई चमत्कार भी होवे थे या कोनी थे? वहाँ करया करते, वो कब्रिस्तान न्यू था। हाँ, हाँ। जिस तरह अपनी ईब कब्र से ना, हाँ, हाँ, हाँ। इस तरह कब्रिस्तान था, खानका थी। अच्छा। बाबा की। हाँ, हाँ। उस खानका में जाया करते, गले पे चढ़ा के आया करते, तेरे मेरे बरगा बोल्या करते। अच्छा, अच्छा। उस पर। कब्रिस्तान था बाप की न्यू, न्यू था बाबा का दरबार। सही, सही। फिर याद तो थमने बड़ा आंदा होगा गाम? हाँ? गाम याद तो आंदा होगा किसी याद के? तो बड़ा हुआ है। हैं? बड़ा याद है। उरा का देसी घेर, उठा का कुआं का पानी सार था बेटा। अच्छा, इतना ताकतवर पानी था? इतना ताकत वाला पानी था उठा का कुआं का। अच्छा, अच्छा। 100 हाथ वाला पानी सा आया करदा। अच्छा। सक्के भरया करदे। झोटियां पे, ऊँटा पे। अच्छा, अच्छा। सक्के के कितने घर थे उठे थारे धोरे? सक्के के थे 8-10 घर। अच्छा, अच्छा। ये अपना तो इब एक दीवान रह गया। बस एक दीवान रह, लिकड़ गए, कोई हैदराबाद, हैदराबाद चले गए, चिश्तियाँ। चिश्तियाँ चले गए, कोई कराची चला गया, कोई कराची चले गए। उन तो एक दीवान का घर रह रहा था बस। हाँ, इन्ना थम वाह वाह खिदमत करया करते थे, इन्ना गैल रखा करो थे। हाँ, इन्ना गेली रहो, ब्याह में, शादी में गेली रखा था। अच्छा, हाँ, ये भी, जिस तरह अपना कुणबा की रोटी कराई। ये जो सिप्पा था, सिप्पा का बाप का क्या नाम था, जो अपना मरासी था सिप्पा? मरासी सिप्पा? हाँ। उसका नाम शरीफ के बाप का नाम क्या था? हाँ। फजरू। फजरू, फजरू। कोई भाई ना, कोई देख रहा होगा इंटरव्यू, पछाण लेगा बूढ़ा होड़ा फजरू से। हाँ। क्योंकि शरीफ तो छोटा था। हाँ, शरीफ तो छोटा था। हाँ, फजरू मशहूर होगा ना उठे। हाँ। जी, जी, जी। चलो, बड़ी बात है जी। ठीक है दोस्तों, आज इतना इंटरव्यू, फिर किसी टाइम इंशाल्लाह वक्त मिले तो और स्टोरी सुनावांगे बाबा गेल थमने।